न्यूज़ 18 दे खास शो डोगरी ग्राउंड रिपोर्ट च तुंदे सभै दा स्वागत ऐ। अ'ऊं राजन वैद आं। जि'यां कि तुसें पता ऐ कि पंजाब बिच किसान आंदोलन चला दा ते ओह्दे कन्नै जेह्ड़ा ओह्दा इंपैक्ट ऐ, ओह् जम्मू बिच बी आवा दा। जम्मू रेलवे स्टेशन च मतियां गड्डियां जेह्ड़ियां आने वालियां हियां, ओह् कैंसल करी दित्तियां गेइयां, जेह्दे कन्नै लोकें गी परेशानी आवा दी ऐ, लेकिन ओह्दे कन्नै कन्नै जेह्ड़े आटो दे चलाने आह्ले लोक ने, उन्हां गी बी मुश्कलां आवा दियां, क्योंकि पैसेंजर घट्ट आवा दा। जेह्ड़ा पैसेंजर ऐ, ओह् जिसलै ट्रेनां गै नेईं इद्धर पुज्जङन ते इन्हां लोकां गी बी दिक्कतां आवा दियां। तुसें केह् दिक्कतां आवा दियां एह्दे कन्नै? दिक्कतां सर जी एह् आवा दियां न कि ट्रेनां रद्द ही। कल बी असें आए दे हे ते कल बी पूरा दिन इ'यां बेही बेही ते खाल्ली गे घर। इक फेरा बी निं लाया, इ'यां समझो अपना नंबर कैंसल कराइयै ते घर गे। ते हून ट्रेनां ट्रूनां जेह्ड़ियां किसान बैठे न, ओह्दी बजह कन्नै कैंसल ऐ। ते सवेरै आने ते शामीं बापस चली जन्ने घर खाल्ली गै। हां, बिल्कुल सुआरी बिल्कुल है निं, पैसेंजर ते है ही निं ऐ। इ'यां लोक बेचारे खज्जल होआ दे, जेह्ड़े जाने आह्ले ओह् बी खज्जल होआ दे, जेह्ड़े आने आह्ले ते आ दे गै निं ऐ, जाने आह्ले बिल्कुल खज्जल न। जि'यां कि हून लोक जेह्ड़े इत्थै आवा दे, ओह् तुं'दे कोला बी पुछदे होंगे, उ'नें गी बी दिक्कतां आ दियां कुछ? बिल्कुल सर, दिक्कतां आ दियां। हून दिक्खो, ट्रेन जाने आह्ली बी कैंसल ऐ, ते ओह् जि'नें बेचारें ने एमरजेंसी जाना, ओह्दे ताईं दिक्कत ही दिक्कत ऐ, क्योंकि जिसलै ओह् ट्रेनां बी कैंसल होई जंदा ते बस्सें आह्ला बी रेट बधी जंदा अग्गें। एह् चक्कर होंदा सारा बिच। ज्यादातर लोक कुत्थै जाने आस्तै आंदे? वैष्णो देवी शरधालु आंदे जां रघुनाथ मंदर जांदे, कुत्थै जांदे? नेईं, वैष्णो माता दे जेह्ड़े आंदे ना, तकरीबन ओह् ट्रेन च आंदे न वैष्णो माता जाने आह्ले। जिं'दी ट्रेन वैष्णो माता तक्कर होंदी ऐ, ओह् वैष्णो माता तक्कर जंदे न। जिं'दी नेईं होंदी, ओह् उत्थै जम्मू उतरी जंदे न। जम्मू उतरदे, फिर इत्थै आनियै बस पकड़दे न। तुं'दे कन्नै जानचै कि हून जि'यां कि आटो पर बी इफैक्ट आवा दा, उं'दे कम्म पर बी इफैक्ट आवा दा ट्रेनां कैंसल होने कन्नै? हां जी, ट्रेनां जेह्ड़ियां कैंसल होई दियां, ओह्दे कन्नै साढ़े आटो आह्ले जेह्ड़े न, इं'दे पर बड़ा, मतलब कि इक ते स्कूलें दियां फीसां, दूइयां अग्गें हून दिन त्यहार आवा दे, एह्दे कन्नै साढ़ा जेह्ड़ा, मतलब कि कम्म जेह्ड़ा बड़ा डाउन होआ दा। ते ट्रेनां आन ते साढ़ा, चलो, बाल बच्चे दा बी सारा सिस्टम चली पौंदा अपना, बिजलियें दे बिल, दूए त्रिये बड़े खर्चे आई जंदे दिन त्यहारें च, ते सारे जेह्ड़े अस जेह्ड़े कम्म काज चला ते पूरा करी सकदे आं। किन्ना कम्म च फर्क आई गेआ पिछले 2 दिन दा? 2 दिन च साढ़ा काफी फर्क पेआ ऐ, काफी मतलब कि डाउन होई गेआ ऐ। इक ध्याड़ी सवेरै कल बी आए हे ते इक फेरा लाया ते ट्रेनां कैंसल ही चली गेई खाल्ली बापस। ते अज्ज बी उ'ऐ स्हाब ऐ, अज्ज बी ट्रेनां आ दियां खाल्ली आ दियां, पिच्छों यात्रु नेईं आ दे। ते जेह्ड़े उत्थै किसान अंदोलन च उ'नें बंद कीती दियां न, ओह् खाल्ली गै ट्रेनां उत्थै होई जा दियां न ते इत्थै खाल्ली गै पुज्जा दियां न आनियै, सुआरी उत्थै उतरी जा दी ऐ। ते तुस केह् आखगे कि जे हून ई रिक्शा बी I चुके दा ऐ, ते तुं'दा कम्म च किन्ना फर्क आई गेआ ते कन्नै जे हून ट्रेनां बी कैंसल होई गेदियां? सर, जि'यां तुसें दस्सेआ, तिन्ने भ्राएं, प्रधान होरें दस्सेआ, बाकी ड्राइवरें भ्राएं दस्सेआ तुहानू, 80% ते पैह्लें गै आटो ड्राइवर मरी गेदा। एह्दे बिच आल ट्रांसपोर्ट अगर दिक्खो, बस्सां आह्ले बी बर्बाद होआ दे। जि'यां तुस दिक्खो, स्मार्ट सिटी बस थुआढ़े पिच्छे जा दी ऐ, एह् कोई 200-250 बस आई चुकी दी ऐ। मैटाडोरें आह्ले दा जैह्र खाने दा पूरा प्रोग्राम बनी गेदा, बस्सें आह्ले बर्बाद होने उप्पर आई दे न। टैक्सी दा दिखदे हे जां आटो दा दिखदे हे, आटो आह्ला ई रिक्शे बर्बाद करी ओड़ेआ, टैक्सी आह्ले बर्बाद करी ओड़ेआ जेह्ड़ी ट्रेन कटरे गेई ऐ। चलो फिर बी इक्की दुक्की 20% जेह्ड़े यात्री आंदे हे, चलो टैक्सियें जा दे न, बस्सें जा दे न, थोह्ड़ा बहुता घर बाह्र परोआ दा। हून एह् किसान अंदोलन आई गेदा, एह्दा कोई गै पता नेईं, एह्दी 3 दिन चलनी ऐ, 4 दिन चलनी ऐ, 10 दिन चलनी ऐ, 20 दिन चलनी ऐ, म्हीना चलना ऐ। कुसै गी कोई गारंटी गै नेईं कि कल गै खत्म होई जाना। मोदी साहब ने केह् इंदा एजेंडा? तुस केह् आखना चाहगे कि जि'यां हून किसान अंदोलन अगर लंबा चली पौंदा ऐ ते ट्रेनां इत्थै कैंसल होई जंदियां ते शरधालु बी जेह्ड़े हून पुज्जने वाले इस नेईं पुजदे, ते किन्ने परसेंट इफैक्ट I जंदा? सर, 80% ही होई जंदा सर। हून जिन्नू पता लग्गे घर बैठे दे गै, उसी पता गै लग्गी जा कि ट्रेनें बंद ने, अग्गें कोई सर्विस निं लब्भनी, जाने दा साधन निं रौह्ना, आने दा साधन निं रौह्ना, ओह् केह् करगा इत्थै आइयै? केह् करना? ओह् घर गै मत्था टेकी लैग, उन्नै केह् करना इत्थै आइयै? जैह्र खाना। हून इक फैमिली, मिडल क्लास फैमिली आंदी ऐ, ओह् ना टैक्सी हायर करी पांदा, ना बस दा कराया पेड करी चुकदा। 1800 रपेआ जम्मू टू दिल्ली। और तुसीं कल दिखदे, कल दा हालात दिखदे, कैबिन बैठी बैठी लोक जंदे न, 1800-1800, 1500-1500। तो ओह्दी बजह नाल सारा सर लोड ट्रांसपोर्ट उप्पर गै पौंदा ऐ। ते जां फिर मिडल क्लास जेह्ड़ा with family I जंदा, साढ़े नेहा बंदा कोई आया, बच्चे लेइयै आया माता, ओह् जेह्ड़ा यात्री ऐ ना, ओह् पैसे यात्रा दे लेई जंदा, ओह् टूरिस्ट दे पैसे निं लेंदा। टूरिस्ट अलग ऐ, यात्रा अलग ऐ। यात्री जेह्ड़ा यात्री दे पैसे लेई जंदा, ओह् मन्नी लैओ 2000 रपेआ लेइयै आए दा, ओह् उ'नें 100 रपेआ रुट्टी दा रक्खे दा, 100 रपेआ रक्खे दा, बापसी ट्रेन दी टिकटां कराई दियां जां जनरल दी टिकटां लै, हून ओह्दे उप्पर एह् आह्ला लोड पेई जा, ओह्दी ट्रेन कैंसल होई जाग, कुत्थै जाग ओह्? ओह् मरना मरना बेचारा। इस करियै ओह् निकलदा गै निं घरों। जिसी जि'यां जि'यां पता लग्गी जा ट्रेनां कैंसल ने, 80%, 90% कम्म बिल्कुल जीरो होई जंदा, 10% रौंह्दा। ओह् कोरोना आह्ला गै हाल आई जंदा सर। जि'यां कि तुस दिक्खी सकदे ओ कि जेह्ड़ा कम्म उप्पर इफैक्ट I गेदा ऐ, इं'दे जेह्ड़ी 3 दिन दी जेह्ड़ी रेल रोको आंदोलन दे तैह्त जेह्ड़ी एह् काल गी दित्ती गेदी ऐ किसानें पासेआ, ओह्दा इफैक्ट जम्मू कश्मीर ते पवा दा ते खासकर जेह्ड़े आटो चलाने आह्ले, ई रिक्शा चलाने आह्ले जां जेह्ड़ा ट्रांसपोर्टर्स दे सैक्शन कन्नै जुड़े दे लोक ने, उं'दे पर आवा दा। फिलहाल अज्ज दी इस डोगरी ग्राउंड रिपोर्ट च इन्ना गै। कैमरामैन नारायण कन्नै मी देओ इजाजत, देखदे र'वो न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै, इसलै अस जम्मू पठानकोट राश्ट्री राजमार्ग कन्नै सट्टे दे इलाके कालीबड़ी च आं, जेह्ड़ा शैह्र दा मुक्ख द्वार ऐ। तस्वीरें तुसें सब तो पैह्लें में दस्सना चाह्ङ कि तुस दिक्खा करदे ओ कि एह् जिला दा मुक्ख द्वार ऐ और एह्दा जेह्ड़ा नज़ारा तुस जेह्ड़ा दिक्खा करदे ओ कि खड्डे जेह्ड़े न ओह् सड़कें पर किन्ने पेदे न। एह् खड्डे एह् खाल्ली सड़कें दे इत्थै मुक्ख द्वार पर निं हैन कठुआ दे, एह् पूरा शैह्र ऐ जेह्ड़ा ओह् खड्डे कन्नै पट्टे दा। आए दिन हादसे होंदे न, चाहे हटरी मोड़ होए, चाहे कृष्णा कॉलोनी ऐ, चाहे एसएसपी ऑफिस दा बाह्र दा कार्यालय ऐ, चाहे जेल रोड ऐ, लोकें गी, बच्चें गी, आने जाने आह्ले लोकें गी, जेह्ड़े बी शैह्र चा गुजरदे न, उ'नेंगी काफी दिक्कतें दा सामना करना पवा दा। इसी मामले गी लेइयै अज्ज तुस तस्वीरें दिक्खा करदे ओ, सोशल वर्कर न अमीर चंद होर, अलग-अलग मसलें पर अपनी गल्ल रखदे न, भुक्ख हड़तालां बी करदे न। कुतै ना कुतै सरकार गी केईं बारी इं'दी गल्ल मन्ननी पौंदी ऐ, चुक्कना पौंदा ऐ प्रशासन गी। और अज्ज तुस दिक्खा करदे ओ कि इ'नें लिखे दा, "दुरुस्त करो, दुरुस्त करो, काले रोड कठुआ, अंबेडकर ब्रिज रोड कठुआ, कोट रोड कठुआ, पुलिस लाइन रोड कठुआ, फिर हटरी मोड़ रोड कठुआ, दुरुस्त करो, दुरुस्त करो।" और तुसें सनाई ओड़चै कि एह्दे पिच्छें बजह केह् ऐ, कारण केह् ऐ, इ'नें पुच्छने कि अज्ज इ'नेंगी कालीबड़ी दे मुक्ख चौक दे बिच अज्ज जेह्ड़ा धरने पर बैठने पेआ। जी सर। में तुं'दा बड़ा तैह् दिल कन्नै शुक्रिया करना न्यूज़ 18 दा कि मीडिया इक ऐसी चीज़ ऐ, इ'यो गल्ल गी बाह्र लेआंदी ऐ। और केह् अज्ज मजबूरन तुसें इत्थै बैठने पेआ? सर, साढ़े सामनै कल इत्थै एक्सीडेंट होआ हा इक, और बाल-बाल बची ही साढ़ी भैन। ओह् अगर डिग्गी जंदी ते जिम्मेवार कौन हा? और कारण खड्डा ऐ, कारण खड्डे। और असें पैह्लें बी खड्डे भरे हे। एसएसपी ऑफिस कोल बी भरे हे। भरे हे। और एसएसपी जेह्ड़ी जेकेपी पुलिस ऐ साढ़ी, ओह् साढ़ी रक्षा आस्तै ऐ, लेकिन उं'दी अपनी समझो कि उं'दे गेटै दे बाह्र इन्ने इन्ने खड्डे न, और पीडब्ल्यूडी दफ्तर आह्लें गी ओह् खड्डे पता निं कैह् निं लभदे हैन, जां ओह् उत्थों लंघदे निं हैन, लंघदे ते होने न। डीसी साह्ब बी साढ़े लंघदे न, तो डीसी साह्ब अग्गें अस हत्थ झोली, मतलब एह् झोली अड्डने अग्गें कि जनाब एह् खड्डे भरी ओड़ो, साढ़े शैह्र दे लोकें गी बचाई लैओ, क्योंकि सानूं ते केईं पागल बी आखा दे न, पर डीसी साह्ब तुस निं सानूं पागल आखेओ। एह् थुआढ़े अग्गें अस अर्ज करने आं, हत्थ जोड़ियै, मतलब झोली अड्डने आं कि यार एह् खड्डे भरी ओड़ो, तां कि साढ़ी भैन, साढ़ा भ्राऽ जां कोई साढ़ा बजुर्ग होर नेईं सानूं छड्डियै जा। अक्सर चली जंदे साढ़े, मतलब, भैन भ्राऽ एक्सीडेंट दी बजह कन्नै और खड्डे दी बजह कन्नै खास करियै। किन्ने हादसे होए न? सारे एक्सीडेंट, बड़े सारे हादसे होए, आए दिन होए दे रौंह्दे। किन्नी शर्म दी गल्ल ऐ। और लीडर साढ़े आखदे न कि साढ़ा शैह्र बड़ा सोह्ना ऐ, एह् मतलब बड़ा, मतलब डिजिटल कठुआ ऐ, एह् डिजिटल कठुआ। दस्सो कुतै बी लिखोए दा काली बड़ी कठुआ? विकास आखा दे बड़ा ओह् होआ। सुआह् विकास जी, विकास थुआढ़े सामनै ही ऐ। इत्थै कठुआ निं, मतलब काली बड़ी निं लिखोए दा कुतै। अस कुसै दे खलाफ निं ऐ, लेकिन सच्च ते बोलना ही बोलना ऐ राज जम्वाल साहब। चाहे एह्दे आस्तै सानूं कोई मारी ओड़ग ते चाहे सानूं कोई इल्जाम लाई ओड़ग, इल्जाम लाने आह्ले बड़े न और सानूं पागल आखने आह्ले बड़े न, लेकिन अस उ'नें पागल जेह्ड़े सानूं आखदे न, उ'नें, उं'दे भ्राएं गी अग्गें रिक्वेस्ट करने आं कि थुआढ़ी भैन भ्राएं आस्तै बचाने आस्तै अस इत्थै अज्ज बैठे दे आं और अस डीसी अग्गें रिक्वेस्ट करने आं कि तुरंत जल्दी कोला जल्दी खड्डे भरे जान, नेईं भरे ते फिर सानूं आपूं गै कोई कार्रवाई करना पौनी। अज्ज भुक्ख हड़ताल ऐ, केह् ऐ थुआढ़ा? सर, भुक्ख हड़ताल निं ऐ, लेकिन अगर नेईं कार्रवाई बनी ते शायद सानूं भुक्ख हड़ताल बी बैठना पौग। में जरूर गलागा, भ्रावा, मेरे कोल 1 रपेआ बी निं ऐ इसलै, में ध्याड़ी लान जाना, मिगी कुसै ने कोई पैसा निं दित्ता, ना ही में कुसै कोला पैसा लैना। मत कोई साढ़े पर बी ब्लेम लाई ओड़ै कि मीर चंद असें पैसे लेइयै बठा लेआ जां मीर चंद पैसे लेइयै इत्थै बैठा, ऐसा कोई सीन निं ऐ। सानूं लगदा ऐ यार, अस इंसान, अस जानवर निं ऐ। अगर इंसान होने दे बावजूद साढ़े च इंसानियत निं आई ते इन्नी इन्नी धर्म मुखी, मतलब पूजा पाठ करने दा कोई फायदा निं ऐ दोस्तो। कौंसल बी ऐ इत्थै, कैह् निं कौंसल कोई ध्यान दिंदी? दिक्खो, जम्वाल जी, एह् उं'दा बी कम्म बनदा ऐ, लेकिन ओह् शायद कोई प्रैशर थल्लै न जां केह् सी, और सानूं अग्ग लग्गा दी इसलै इन्नी कि मतलब अरबां खरबां रपेआ पीडब्ल्यूडी दफ्तर जंदा ऐ, एड्डे एड्डे दावे होंदे न पीडब्ल्यूडी दफ्तर दे। ओह् केह् दावे न यार? बड़ी दस्सो, उत्थै कुतै लखोए दा काली बड़ी एंट्री ऐ साढ़े कठुए दी? कुतै निं लखोए दा। सुआह् डेवलपमेंट ऐ, केह् डेवलपमेंट? कक्ख निं ऐ डेवलपमेंट कोई इ'यां सब। बिल्कुल, काफी नाराजगी अमीर चंद होरें जाहिर कीती। इ'नें आखेआ कि आए दिन शैह्र च जेह्ड़े खड्डें दी बजह कन्नै हादसे होआ दे न, लोक जेह्ड़े न घायल होई जंदे न, केईं बारी जेह्ड़े बड्डे हादसे होंदे न, केईं लोकें अपनी जान गवाई ओड़ी। जेह्ड़ी तकलीफ लोकें गी बड़ी दिनो दिन बधा करदी ऐ। पर इ'नें सनाया कि किन्ने रोडें पर खड्डे न। स्थानी समाज सेवक साढ़े कन्नै जुड़ा करदे। अनिल जी, केह् दिखदे ओ कि अज्ज इक समाज सेवक जेह्ड़ा धरना देइयै चौका च बैठी ऐ? केह् दिखदे ओ? देखिए, बड़ा विडंबना, और खासकर मैं पैह्लें ते थुआढ़े न्यूज़ 18 मीडिया दा बड़ा आभारी ऐं कि तुस आए दिन जेह्ड़े लोकें दे हित दी गल्ल ऐ, मसले मसाइल ऐ, ओह् जनता कोला चुक्कियै एडमिनिस्ट्रेशन तक पहुंचांदे ओ, सरकार तक पहुंचांदे ओ। एह् इक दिन पैह्लें बी असें एह् चीज़ आखी कि खासकर कठुआ गी जिसलै अस इंटर होंदे आं, लोकें गी पता निं लगदा कि एह् केह् साढ़ी एंट्री प्वाइंट ऐ। इत्थै ना ही कुतै इक साइन बोर्ड लग्गे दा, अजें तक एडमिनिस्ट्रेशन दी बड़ी शर्म दी गल्ल ऐ। इत्थै साइन बोर्ड लग्गना चाहिदा, वे टू कठुआ। पैह्ला डिस्ट्रिक्ट ऐ, गेटवे ऑफ J&K दा पैह्ला डिस्ट्रिक्ट, और उस डिस्ट्रिक्ट दी हालत, अगर कुसै दा मूंह धोआए दा नेईं ना होऐ ते कपड़े चाहे जनेह् मर्जी पाई लैओ, ओह् अच्छा नेईं लगदा। इस बास्तै साढ़ा जेह्ड़ा एंट्री प्वाइंट ऐ, उसी ते कम से कम तुस दुरुस्त कर देओ। इत्थै कोई तरह दी कोई लाइट लाई ओड़ो, कोई सिग्नल लाई ओड़ो कि एह् कठुआ डिस्ट्रिक्ट दा, और खासकर खड्डे बनाने कि सचिवालय दा। खड्डें दी बजह किन्नी तकलीफ ऐ लोकें गी, किन्ने देखो, खड्डे बिल्कुल ठीक आखेआ इ'नें। कल बी इक बच्ची इत्थुआं एह्दा एक्सीडेंट होआ, और तुस दिखदे ओ, जिसलै बंदा उद्धरा कट करियै आंदा, ओह्दा निरंतर खोई जंदा, ठीक ऐ, बैलेंस ओह्दा बिगड़ी जंदा, ओह्दे कन्नै ओह् डिग्गी सकदा। मगर एह् बार-बार उं'दे आखने दे बावजूद बी ना ही कोई सानूं इत्थै कौंसल लब्भा दी ऐ, ना ही डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन गी एह् लब्भा दा, और ना गै जेह्ड़े लोक बड़े-बड़े पार्टी च बैठियै वादे करा दे कि विकास होआ दा, विकास है कुत्थै? सारे रोडें दा इ'यै हाल ऐ जी। कुतै बी तुहानू केह्ड़े-केह्ड़े गनाचै अस, शैह्र दे सारे रोडें दी जेह्ड़ी व्यवस्था ऐ, जेह्ड़ी दुर्दशा ऐ, ओह् बड़ी भैड़ी होई गेदी ऐ। मगर विडंबना, आए 4 दिन पैह्लें इक मना दे हे 9 साल बेमिसाल। क्या इ'यै 9 साल बेमिसाल न? 9 साल बेहाल न। और इ'यै वजह रेही, में तुहानू सनाना, जेह्ड़ा कल परसूं इक फार्मली मीडिया च गै असें सुनेआ कि जेह्ड़े चंद दिन पैह्लें इक फार्मली अनाउंसमेंट होआ दी ही कि म्युनिसिपल कौंसलें दे, कारपोरेशनें दे इलैक्शन होने, मगर ओह् इलैक्शन नेईं होने दा कारण बी ऐ क्योंकि इ'नें लोकें जमीनी स्तर पर कोई कम्म ही निं कीते दे, लोकें दी हित दी गल्ल निं कीती दी। मगर अज्ज जनता कोल केह्ड़े मूंह कन्नै जंदे? एह् सारे कोला मेन साढ़ा एंट्री ऐ। एंट्री गी थुआढ़ी ठीक निं ते गलियां किन्नियां साफ होनियां? सिर्फ चाहे ओह् कौंसल ऐ, चाहे डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन ऐ, सिर्फ स्लोगन प्रोग्रामें पर ओह् बैठे दे न धरातल पर, और जमीनी स्तर पर कोई बी ऐसा कम्म ऐ जेह्ड़ा उं'दा नेईं होआ। चाहे PWD विभाग ऐ, ओह् बी सुत्ते दा, गैह्री निंदरा सुत्ते दा। एह् गल्ल पुच्छङ, जि'यां अमीर चंद होर आखा दे कि अग्गें अगर नेईं मनोई इं'दी मंग, जेह्ड़ियां डिमांड्स इ'नें रक्खियां न, ते अग्गें बी तुं'दा समर्थन रौह्ग नेईं? बिल्कुल, कि में आखना साढ़ा समर्थन केह्, जेह्ड़े लोक बुद्धिजीव न और खासकर सोशल एक्टिविस्ट न और खासकर पॉलिटिकल एक्टिविस्ट बी जेह्ड़े लोक न, पार्टी पॉलिटिक्स कोला उप्पर उट्ठियै जेह्ड़े लोकें दे बेसिक नीड्स न और खासकर इस तरह दा जो छड़ा एंट्री प्वाइंट ऐ, अगर उसी दुरुस्त नहीं कीता जा दा ते उ'नें सारें बाहर आना चाहिदा। और अमीर चंद दा समर्थन नहीं ऐ, एह् आम जनता दा समर्थन ऐ और साढ़े शैह्र आस्तै समर्थन ऐ कि एह्दी डिवैलपमेंट होऐ। बिल्कुल, अनिल होरें बी काफी नाराजगी व्यक्त कीती। उ'नें आखेआ कि 9 साल बेमिसाल दे दावे, लगातार विकास दे दावे होआ करदे, लेकिन हालात जमीनी स्तर पर बद कोला बदतर होआ करदे। तुसें दिक्खेआ कि अज्ज इक नौजवान जेह्ड़े, तुसें सनाई ओड़चै कि पेशे कोला प्लम्बर न, और अपना अज्ज कम्म छड्डियै, ध्याड़ी धप्पा छड्डियै, ते अज्ज लोकें दी जेह्ड़ी सरकार दी अक्खां खोलने आस्तै कुतै ना कुतै साढ़े जिला कठुआ दा जेह्ड़ा मुख्य चौक ऐ, जेह्ड़ा आखदे न मूंह साढ़ी एंट्री ऐ, उत्थै अज्ज बैठी दे न। इ'नें सरकार गी सिद्धा सनेहा देई ओड़ेआ कि जल्द कोला जल्द जेह्ड़े खड्डे भरे जान। इ'नें एह् बी सनाया कि आए दिन जेह्ड़े हादसे दा शकार लोक होआ करदे न, जि'यां आखदे न कि शैह्र च खड्डे, एह् खड्डे शैह्र च निं ऐ, खड्डों में शैह्र होई गेदा ऐ। ते दूए पासै अनिल होर सोशल वर्कर, उ'नें बी गल्ल कीती, उ'नें बी आखेआ कि अमीर चंद हुंदा गलाना बिल्कुल स्हेई ऐ, इं'दा जेह्ड़ा कदम चुक्केआ ऐ एह्, और इं'दे साथी जेह्ड़े आने आह्ले दिनें इं'दी पूरी तरह कन्नै सपोर्ट करङन। अमीर चंद होरें बी साफ करी दित्ता कि अगर जल्द कोला जल्द एह् खड्डे नेईं भरे गे, लोकें गी इस समस्या कोला निजात नेईं दिलाई गेई, ते आने आह्ले दिनें च इ'नें अंदोलन तेज करी ओड़ना, ते जेह्दा जिम्मा जेह्ड़ा सारा सरकार दे उप्पर होग। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह।